अनेक लोक आज्ञा अटा चकटिकी फ्रिज भितर रखी दियंती आउ परे एथिरे रुटी तैयारी करती। एमती जदि अटा फ्रिज भितर 24 घंटा 48 घंटा कि 72 घंटा रहे ताहले आपणको शरीर पे यह यथेष्ट क्षतिकारिक। एथिरु आपनको एसिडिटी ब्लोटिंग कि कैंसर सेल मध्य एथिरे तैयारी होई पारे। तेणु एथिप्रति सतर्क रुहंतु। एमती आदो अटा फ्रिज रे चकटिकी रखंतु नाही।